राम राम बेबे, सारी बाहणां नै। अर हम एक कहाणी सुणावांगे बेबे बीरबल की। सुणियो, आच्छी लागै तो बताइयो बेबे, आच्छी लागै तो लाइक करियो और शेयर करियो। अर बेबे सारी सुणियो। हाँ, अर बेबे राम राम सारी यूट्यूब आली बाहणां नै अर भाइयां नै, सारियां नै राम राम बेबे। बेबे रोशनी, पहले कुएं जोहड़ा पै पाणी ल्याया करते। चार जणी पाणी नै चाली। हाँ। चाली तो वे एक और चौथी होया करती नी। हाँ। उन्नै आवाज लाई, वा आई कोई नी, वा तीन बेगी। हाँ। तो वा कुएं पै बेगी, तो वा पाछै तै गई ठा के टोकरी भाजी। न्यू बोली, आए, तू जद कोनी आई म्हारै गेल्लै, हाँ। के करै थी तू? न्यू बोली, आए के करूँ थी, मेरी माँ कोनी थी। हाँ। फेर तेरी माँ कड़ै जा री थी? हाँ। आए मेरी माँ है नी, माटी म्ह तै माटी काढण जा री थी। हाँ। आए माटी म्ह तै माटी काढण जा री थी? बोल्या, हाँ। हाँ। अर फेर बोल्या, तेरा बाबू तो होगा? हाँ। आए ना, मेरा बाबू भी कोनी था, मेरा बाबू है नी, माटी पै माटी गेरण जा रहा था। हाँ। अच्छा है। आए फेर बोल्या, तेरा भाई तो होगा? आज ये रे। हाँ। न्यू बोली, ये मेरा भाई है नी, हाँ। मुर्द्यां नै साण जा रहा था। हाँ। बोले, अच्छा है। फेर बेबे वो बीरबल था नी, उनकी सारी बात सुणै था, उड़ै कुएं की ओट में बैठ के नै। हाँ। अब भाई, स्याणा तो मैं भी बतेरा था। हाँ, या फिर या मेरे तै भी घणी स्याणी है, इनका सवाल तो मन्नै भी कोनी आंदा जवाब। हाँ। तो मन्नै है नी, यो जरूर पूछणा है। बोल्या, मन्नै इसा की तलाश है। हाँ। तो वो पाणी भर के आई नी रोशनी, चारूं जणी। तो उनका पाछै पाछै आ गया वो बीरबल। हाँ। पाछै पाछै आ गया। हाँ। तो उसका बाबू बैठक में बैठा था। तो कहण लग गया, आइए बीरबल, आइए बीरबल, हाँ। क्यूकर आणा होया म्हारी झोपड़ी में? बोल्या, बस न्यू आणा हो गया। बताओ। हाँ। फेर बोल्या, म्हारी, भाई तू तो वजीर सै, हाँ, अर म्हारी टूटी झोपड़ी में क्यूकर आणा होया? बोल्या, मेरा आणा न्यू होया, तेरी छोरी है नी, हाँ। मैं उसका हाथ मांगण आया हूँ। हाँ। अर जो ये मन्नै उस पै सवाल पूछणे हैं कुछ। हाँ। उस पै के सवाल पूछेगा बोल्या तू? बोल्या, उस पै पूछणे हैं कुछ। तो बेबे न्यू बोल्या, बुलाओ उसनै। वा बुलाई बेबे, वा छोरी। हाँ। बुलाई तो न्यू बोल्या, हाँ। जो तू कुएं पै बतळावै थी नी, हाँ। उनके मन्नै जवाब दे दे, स्याणा तो मैं भी बतेरा था। हाँ, फेर तू मेरे तै घणी स्याणी है। अब भाई तू एक तो वा न्यू कहै थी, मेरी माँ माटी म्ह तै माटी काढण जा रही है, उसका के जवाब सै? बोल्या, मेरी माँ है नी, बाळक जमाया करै। हाँ। तो माटी म्ह तै माटी काढण जा रही थी वा। हाँ। हैं, अर बोल्या, मेरा बाबू है नी, एक छोरा मर गया उनका ये। हाँ, उन्नै माटी देण जा रहा था, माटी, भाई, माटी नै माटी ए होगी वा तो। हाँ। हैं, अर मेरा भाई है नी, बाग में जमा फूल सूख गए, मुरझाए गए। हाँ। पाणी दे के नै, उन्हें जमा खिल गए तो वो हंसेंगे। हाँ, हंसेंगे। हाँ, तो बोल्या, इनका यू जवाब सै। बोल्या, अच्छा, यू जवाब है। फेर उन्नै बोल्या, बेबे, मैं तो ब्याह करूंगा इस गेल्लै। हाँ। तू राजी हो तो मैं ब्याह कर लूं तेरे गेल्लै। बोल्या, मैं तो राजी सूं। अर मैं तो राजी सूं, कर ले। हाँ। तो बेबे वो खूब धूमधाम तै अर ब्याह ले गया बेबे उसनै रोशनी। हाँ। ब्याह ले गया तो खूब खुशी खुशी रहवैं। खुशी खुशी रहवैं। तो बेबे दरबार में अपणे चल्या गया, वो राजा भी था, बीरबल भी था, अर कोई आ गया बे न्यू बोल्या, मेरी कहाणी का फल बता दे। हाँ। कोई बोल्या, बोल्या, कहाणी बता भाई। हाँ। कहाणी बताई, बोल्या, थाली में बोल्या तरबूज, हाँ। अर काटै नी, वो उतना ही घणा बढ़ै। हाँ। बोल्या, अच्छा, बोल्या, इसका तो फल का कोनी बेरा मन्नै। बोल्या, अच्छा, तो सोच में हो गया। बोल्या, बता दे बीरबल इसका फल। बोल्या, है नी, इसका फल है नी, तड़कै बताऊंगा मैं। हाँ। वो भी सोच में पड़ गया, भाई, उन्नै बेरा कोनी था, अब मेरी लुगाई नै पूछ लूंगा जाके नै। तो बेबे वो घरां आ गया। घरां आ गया तो न्यू बैठा उदास में न्यू। हाँ। उसकी लुगाई न्यू बोली, क्यां तै बैठा है? के चिंता हो रही है तन्नै? अरे, के चिंता हो रही है, एक कहाणी का फल कोनी आंदा। हाँ। बोल्या, इसी के कहाणी है? बोल्या, तू वा कहाणी बता दे ल्या मन्नै। बोल्या, वा कहाणी न्यू थी, थाली में थाली, थाली में तरबूज। हाँ। अर काटै नी इतना ही घणा हुआ। बोल्या, अच्छा, यो है फल? बोल्या, या है कहाणी, इसका तो किमे नी फल मुश्किल। मैं बता दूंगी इसका तो। बोल्या, बता दे, के हुआ है? बोल्या, इसका फल हुआ है, धरती तो सै थाली। हाँ। अर थाली, फिर इस पर है संसार। भाई मरे थोड़े हैं अर बढ़े घणे हैं। बढ़े घणे। हाँ, इसका फल यू सै। हाँ। बोले, अच्छा, वो राजी हो गया बेबे। राजी हो गया तो बेबे वो फिर दरबार में चल्या गया दूसरे दिन। हाँ। चल्या गया तो राजा न्यू बोल्या, आज उसका फल बताणा है तन्नै। बोल्या, बता दूंगा। हाँ। बोल्या, बता उसका फल के है? बोल्या, उसका फल यो सै, वो थाली तो है संसार। हाँ। अर वो तरबूज सै या संसार। सृष्टि। धरती जमीन तो है, बोल्या, वा थाली। अर उसमें संसार है, थाली में तरबूज। हाँ। भाई काटे नहीं, इतना ही बढ़े है। बोल्या, मरे तो सैं थोड़े, हाँ, अर बढ़े हैं घणे। हाँ। इसका फल यो है। बोल्या, अच्छा, राजा भी राजी हो गया। बोल्या, न्यू बता बीरबल, तन्नै ये फल क्यूकर आया? हाँ। बोल्या, मेरी लुगाई है नी, मेरे तै भी स्याणी है। उसने बताया मेरे तै। तो बेबे राजा है, कुछ बेईमाना सा हो गया। हाँ। भाई, कितनी सुथरी होगी वा, हाँ, अर कितनी समझदार है वा, इसे फल बताए दे है जद। तो बेबे उसने, ओ न्यू बोल्या उसने बीरबल ने, हाँ। बीरबल, तन्नै 2 दिन खातिर जाणा है किते। हाँ। अर ले यो फल है तन्नै, यो बताऊंगा, अर तू किसे ने बताइए ना यो, किसे ने बताणा कोई नी। हाँ। यो तन्नै बताणा कोई नी। अर तू 2 दिन में आइए। बोल्या, ठीक सै। तो भी वो तो 2 दिन खातिर घाल दिया। वा राणी न्यू, उसकी न्यू बोली, बीरबल की राणी, देख तू 2 दिन ना लाके आइए, मेरा जी को लागे, इसका फल तो तन्नै मैं बता दूंगी। हाँ। अर फिर देख ना, मन्नै कोनी अच्छा लागे, ना जाइए तू। बोल्या, ठीक है, कोन जाऊँ, सांझ नै आ जाऊंगा। हाँ। तो बेबे, वो तो सोची राजन तो, हाँ, 2 दिन खातिर गया हो तो, अर चाल तू। बेबे उसने तो खुड़का दिए कुआड़। हाँ। अर राणी ने देख्या, बेबे काली थी न्यू। भाई सै तो राजा। हाँ। अर बेबे वो राजा भीतर बड़न तै पहले उसने दो खाट बिछा दी। हाँ। एक पर तो काला कपड़ा बिछा दिया, अर एक पर धोला बिछा दिया। जिसका बेईमाना होगा नी, तो ये काले पर बैठेगा, अर जे साफ मन का होगा तो धोले पर बैठेगा। तो बेबे वो काले पर बैठ गया। अर वा भीतर ताली में को देखे गई। अर बेबे सांकळ ला ली। हाँ। बाहर लिकड़ी कोई नी। अर बेबे वो गुट्ठी नै नी, न्यू काढ़े पारे, काढ़े पारे। वो काढ़े पारे, बेबे उसने किते काढ़दे पारदे नै नींद आगी। हाँ। अर वा गुट्ठी पड़गी खाट पर। हाँ। बेबे वो बीरबल रात नै आ गया। आ गया तो फिर वो कुआड़ खोलण खातिर लिकड़ी। वो तो बेबे लिकड़ गया, फिर पहले लिकड़ गया, उसके आण तै पहले आऊं तो। फिर वा गुट्ठी तो खाट पर पड़ी थी। हाँ। इसने तो न्यू होगी, हाँ। आज भाई, अर गुट्ठी पर नाम राजे का। हाँ। आज तो कर गया काम। बेबे उसने है नी, वो बीरबानी तै नी इतनी नफरत मान ली उसने, हाँ। बीरबल ने, वा काग उड़ाणी बना दी। मंडेरा पर दही गेर दे, हाँ। अर एक दे दे लठ। हाँ। न्यू बोले, दही नी खाणी चाहिए काग्यां ने। हाँ। जै दही खा ली तो तन्ने तोड़ूंगा फिर। हाँ। न्यू बोली, तो न्यू तो बता दे, सजा क्यों देवे है मन्ने, मेरा के खोट सै? बस बोले, मन्ने बता दी नी, हाँ। तेरी यही सजा है। तो काग उड़ाणी बेबे सावरे न्यू कह, कुएं पर लुगाई, उसके बाबू ने बेरा पट्या, अक न्यू न्यू तेरी बेटी तो काग उड़ाणी बना राखी। तो उसके बाबू ने सोच्या, चल झूठी कह हैं, अक साची कह हैं। हाँ, देख। अर ये तो वजीर है, इसा गलत काम तो कोनी करे। फिर काग उड़ाणी क्यों बनाई? वो उसका मेरी बेटी तै कोई गलती होगी हो। तो बेबे वो आ गया, आ गया तो बेबे तिसाया मरा था, वो पाणी पीण लाग गया कुएं पे। हाँ। अर लुगाई पाणी भरन थी, वो बैठ गया एक पास से। वो लुगाई बतलाण लागी, बोली, आई, देख बीरबल ने ही तो ब्याह करया था। अर देख, इब वा काग उड़ाणी बना दी बेचारी। आई, फिर क्यां तै बना दी वा? आई, न्यू तो बेरा कोनी बे, क्यां तै बना दी। खोट का तो कोनी बेरा, फिर काग उड़ाणी बना राखी बेबे, सारा दिन काग उड़ावे। हाँ। तो बेबे सुन ली उसके बाबू ने सारी बात। सुन ली तो उसने न्यू सोची, घरां पाछे जाऊंगा। हाँ। दरबार में ही जाऊं। ओड़े ही मिलेगा तन्ने। हाँ। राजा भी मिलेगा, बीरबल भी मिलेगा। बेबे वो दरबार में चल्या गया। हाँ। दरबार में चल्या गया तो उसका तो सुसरा हो गया। हाँ। और उसका न्यू ला ले प्रजा ही होगी। प्रजा होगी। आइयो जी, आइयो जी। बेबे वो भी न्यू बोले, आइयो जी, आइयो जी। क्यूकर आणा होया? कोई समस्या? न्यू बोले, हाँ, समस्या है। हाँ। न्यू बोल्या, बोलो, के समस्या है? राजा भी अर बीरबल भी। हाँ। बोलो, के समस्या है? बोल्या, समस्या या है, मन्ने एक मेरे घर में तो पौध देई थी। हाँ। हैं? अर मेरी पौध की संभाल कोनी होई। तो बेबे समझ गया बीरबल भी। हाँ। बीरबल न्यू बोल्या, वा पौध है नी, मन्नै आच्छी ढाल लाई थी। हाँ। फेर उसके धोरै नी शेर आ गया। हाँ। अच्छा, फेर वो राजा भी समझ गया शेर में। न्यू बोल्या, शेर गया तो था, फेर शेर नै वो पौधा छेड़्या कोनी। हाँ। तो बेबे, वा सारी बात क्लियर होगी, समझ गए होगे न्यू तो। हाँ। हैं? शेर तो हो गया राजा। हाँ। हैं? अर पौध होगी वा छोरी। अर बेबे वा छेड़ी कोनी। हाँ। तो उसका भी, बीरबल का भी न्यू होगी भाई, हाँ। बाज गया बहम। हाँ, उसका भी बहम बाज गया, हाँ। उसका भी बेबे बाज गया, तो बेबे वो घरां आ गया। घरां आ गया तो वो फेर माफी मांगण लग गया उसतै। हाँ। बोल्या, भाई, मैं देख, गलतफहमी होगी थी मेरै। हाँ। अर भाई, मन्नै न्यू काग उड़ाणी बणाई थी। देख, मन्नै है नी कुछ नी करया। बोल्या, आया था राजा, अर मन्नै गेट खोल लिया। अर मन्नै आण तै पहले है नी दो खाट बिछा दी थी। हाँ। अर एक पै व्हाइट बिछा दिया अर एक पै काला बिछा दिया। जिसके मन में काला होगा नी, तो काली बैठेगा। काली पे बैठेगा, और जब साफ मन का होगा तो धोले पे बैठ जाएगा। हाँ। तो मन्नै है नी खिड़की में को देख लिया था वो। हाँ। काली पे बैठा हो, और काली पे बैठा नी, वो गुट्ठी पा रहा था, काढ़ था, पा रहा था, काढ़ था। उसनै नींद आगी, नींद आगी नी, वा गुट्ठी आड़े छूट गया। हाँ। न्यू बोल्या, इब तो मेरा सारा पेटा भर गया। हाँ। फेर बेबे, गलतफहमी भी घर का नाश कर दे हैं। गलतफहमी तो, हाँ, क्लियर करनी चाहिए। हाँ, वा क्लियर होएगी। फेर बेबे जद अपना बढ़िया घर बसाया उननै, खूब सुथरी रहण लगे। न्यू कह रोशनी, सही लुगाई हो नी, हाँ, तो लुगाई हो वजीर। वजीर। जै तेरी या सही हो तो, चलत्तर नी हो तो, कुलछणी नी हो तो, लुगाई हो वजीर, वजीर। कुलछणी नी हो तो। अर बेबे धन होवै है चोर का, जै सरकार नी हो तो। हैं? कितना इकट्ठा कर ले, कितना इकट्ठा कर ले बेबे, हाँ, ना पिटण आली हो तो। हाँ। तो बेबे, आच्छी लागै नी या कहाणी, आगे बढ़ाइयो बेबे, और शेयर करियो और लाइक करियो। बढ़ाइयो बेबे, मेरी बेबे। सारी सुनियो बेबे, सुनोगी नी जद ज्ञान सा होगा बे, आधी सुनोगी तो आधा ही बेरा पटेगा। सारी सुनोगी तो जद निचोड़ होगा सारी चीज का। क्लियर तो सारी सुनोगी जब। राम राम बेबे।